ଏଇ ବା ରାସ୍ତା ଏଇ ପଟେ ଥିଲା। ଏଇ ବାଟେ କଲଟି ମାର। କଳା ନବ କାହିଁକି ଏ କର এটা না এটা দিয়ে দাও। बहुत भागा मत पानी पूरे दो दिया आखंड पानी पूरे कदालटा ना आंटी गुडू कौन पलैया नहीं माछ जाई हेनी संडारे कि हल्का हल्का जी एटा को जेईबु गोटे मीरो अछि किछि जाजी कापति ममता देखा मार दवा हटा सब मर होई जीव जे मारी तू का मारी नहीं कीजे लगे नष्ट होई जो धरि कि लाभ लाभ कोन एटा को नटका नाइतला ना एटा भलो कंडीशन अछि ताकि जो कंडीशन रे तोड़जी से भलो अछि काई मीरो को तोड़थिलु तू से मीरो कथा कहै सब कथा कहै मीरोटा एट थिला बा मुट्टू मीरोटा गला कड़ा परिष्कार माछ ये पर परिष्कार मीरोटा पड़ै था सेया तो पे खाली उडुची आ ये मुनिंदा मीरो ना खुद देखाई दे केतवार जाओ कथा घंटा दिन घुसरी थी करती घुसुरी हां मोटा पूरी तार देछ सब उल्टा देछ हां घुसुरी पस्तिले सब बेले पसन ना देखितला आगो रेडी जाल पकेला से पस्तिले कोंडा पकल बाई घंटे ना को बताटा सीधा देखुजी सेवळा बाई घंटे अंदर हेते तोड़ समुद्र सब जो माछ मरा तो सब जला कलर न ना बा जला जो कलर सी कलर आ चक चक माछ पूरा सिल्वर एटा की माछ रखो हां रूपा पातिया हां रूपा पातिया एटा तोड़ी ना तोड़ी रे ना हां खंडा वाला देखाउ तो
ପରଦିନ ଆଣିଥିଲା ରଞ୍ଜନ ପୁରା ଧାର ମାନେ ତା ମୁଣ୍ଡ ପାଖରେ କଳା ଆସୁନି ଆଉ ସେଇଟା ନା ବା ସେଇଟାରେ ଧାର ନା ପୁରା ମୁଣ୍ଡ ପାଖରେ ଅଗରେ ହଁ ପୁରା ଧାର ଦିଟା ଅଛି ଧାର ନୁହେଁ ହଁ ସେ ଦାନ୍ତ ପୁରା କାଟିଦବ ଇଲିଶିର ଇଲିଶିର ଅଛି ଧାର ଜାଲ କାଟିବ ମାନେ ଇଲିଶ ତ ମୁଣ୍ଡ କାମ କରିବ ସେ ନା ବୈତରଣୀ ଆସୁଛନ୍ତି ପଟପାର ଛିଣ୍ଡି ଇଲିଶ ଯୋଉ ନଈରେ ଯୋଉ ଇଲିଶଟା ସେଇଟା ଭାରି ଟେଷ୍ଟଟା ନା ସମୁଦ୍ର ଇଲିଶଠୁ ନଈ ଇଲିଶଟା ଟେଷ୍ଟ ଖିଆଟା ଏଠି ପକେଇ ଭୁଲ ଜାଲଟା ଚିରିଗଲା ବୋଧେ ନା ଲାଗିଲା ମେଞ୍ଚେ ଆଉ ମାଛ ସେତେ ଖାସ ନାହିଁ ନା ତପେ ଗୋଟେ ବଡ଼ ମାଛ ଦେଖିଛି ଖାସ ନାହିଁ ତପେ ମାଛ ଦେଖିଛୁ ମାନେ ଖାସ ଅଛି ମିର୍ଦାତା ଏଇ ଜଲାଟା ଶୋଇଛି ଖଣ୍ଡାଟା ତ ଦେଖିପାରୁଛ ଆପଣ ଆମ ହାତରେ ଅଛି ରୂପପାତିଆ ଏଇଟା ରୂପାପତିଆ ଟା ଜଲା ମିରଟା ନା ତା ଯେହେତୁ ଆଜ୍ଞା ବା ଖାଇମି ଚୁବି ବଞ୍ଚିବନି ସେ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗା ନେଇ ଆସିନା ମିର ନା ଆରେ ଯେଇ ଦେଇ ଗଢ଼ିଆ ଛାଡ଼ିଦବ ନା ବଞ୍ଚେଇକି ରଖିଥିନି ହରିଆ ସମସ୍ତେ ହରିଆ ଆଇଲା ସବୁ ବଞ୍ଚେଇଦେଲା ବଞ୍ଚେଇଦେଲା ତିନିଟା ଗଡ଼ିଛ ତାକୁ ନେଇଗଲା ଦି ତିନିଟା ଖାଇଦେଲା ନେଇ ପୁରା ଯେଇ ବୁଆ କୁଆଡ଼େ ଆଇଥିଲେ ବୋଧେ ହରିଆ ତ